जय भोजपुरी आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी कि आजकल भोजपुरी इंडस्ट्री में एक से बढ़कर एक गाना आ रहल बा। जी हाँ भैया, जौन गानन के देख के सुन के मजा आ जा रहल बा और जौन गाना के एक बार ना बार बार देखे के मन करता और उस सब जौन गाना बाड़े सन हमनी के दिल और दिमाग पे राज करता रहे, याद बन जाता रहे। जी हाँ भैया, आप लोग को पता बा कि पावर स्टार पवन सिंह जी का अक्सर ऐसा भोजपुरी इंडस्ट्री में चर्चा और भौकाल बा कि उनका कौनो गाना होके ना दर्शक के दिल और दिमाग पे राज करा। लेकिन आजकल भोजपुरी इंडस्ट्री के अंदर दूगो जोड़ी कमाल कइले बा, बैक टू बैक हिट दे रहल बा। जी हाँ भैया, फ्लॉप के नामे नहीं के बैक टू बैक हिट जा रहल बा, चांद जी और मनी मिराज। जी हाँ भैया, आप लोगों को पता बा मनी मिराज भोजपुरी इंडस्ट्री के अंदर बिहार यूपी के अंदर अपना कॉमेडी से दर्शक के दिल पे राज कर रहल बड़े और मनोरंजन कर रहल बड़े। वहीं पे चांद जी अपना यूनिक आवाज और यूनिक गायकी से मनी मिराज के आवाज बन चुकल बड़े। जी हाँ भैया, आप लोगों को पता बा कई कोई जोड़ी मिलकर बैक टू बैक धमाका कइले बा। वही सिलसिला में जो रोमांटिक और लव सॉन्ग त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे आ चुकल बा। जी हाँ भैया, त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड के सैल्यूट करे के पड़ी। एक कंपनी के प्रोड्यूसर मालिक असलम कुमार असलम जी के कमाल के मेहनत कर रहल बड़े। बैक टू बैक बजट वाला गाना, क्वालिटी वाला गाना दे रहल बड़े, जे कि बड़े बड़े भोजपुरी इंडस्ट्री के कंपनी भी अपना बजट में कटौती करत आलो, लेकिन दिल खोल के बजट पे खर्चा कर रहल बड़े, बड़े बड़े प्रोजेक्ट कर रहल बड़े। लंदन दुबई इनका खातिर कह के नहीं, विदेश विदेश और देश के अंदर भी ऐसा ऐसा लोकेशन जहाँ कश्मीर लद्दाख हाई फाई लोकेशन कहल जाला, ऐसा को लोकेशन पर गाना बना के साबित कर देता रहे कि भोजपुरी इंडस्ट्री खातिर कितना दिल से लागल बड़े और कितना सिर्फ इनका फायदा नहीं है कमाए के। भोजपुरी इंडस्ट्री और भोजपुरी इंडस्ट्री के आगे भी बढ़ावे के बा और भोजपुरी इंडस्ट्री के गानन के स्तर भी चेंज करे के बा। त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड, मनी मिराज और चांद जी तीनों आदमी मिल के वो नया गाना लेके आयल बड़ लोग, उतरल बाड़ू आसमान से, जो उनकी रिलीज हो चुकल बा। ऑडियो वीडियो कमाल के बाटे। वीडियो में मनी मिराज के साथे बेबी काजल देखे के मिल रहल बड़ी, जो कि कमाल के बहुत सुंदर लाग रहल बड़ी। लोग जोड़ी कमाल के लाग रहल बा और गाना देखे में आहा मन खुश हो जाता, सुन के देख के मजा आ रहल बा, जैसे लाग रहल बॉलीवुड के कोनो बेहतर गाना। लोकेशन देख के तो आप लोग के आंख फाटल रही और आप लोकेशन के भूल ना पाइम जा। नदी, झील, झरना, पहाड़ सब देखे के मिलता है गाना में। और ये गाना के गईले बड़े चांद जी, प्रियंका सिंह जी का संगे अपन आवाज दिले बड़ी और बेबी काजल मनी मिराज के जोड़ी आप लोग के देखे मिली। त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज हो चुकल बा गाना, आप लोग जरूर सुनी जा। उतरल बाड़ू आसमान से, जो गाना के लिखले बड़े आर्यन मेहताब जी और म्यूजिक दिले बड़े बादल खान जी। कमाल के गाना बाटे और एक गाना के डायरेक्टर बहुत लोग बाटे, राइटर और डायरेक्टर जे संतोष मिश्रा बतावल जा रहल बा। क्रिएटिव डायरेक्टर योगेंद्र सिंह बाड़े, एसोसिएट डायरेक्टर विवेक मिश्रा जी बाड़े। पूरा टीम के बहुत बहुत बधाई बा। त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड के दिल से धन्यवाद कि आप भोजपुरी इंडस्ट्री के आगे बढ़ावे में अपन योगदान दे रहल बानी और बैक टू बैक हिट और जबरदस्त प्रोजेक्ट दे रहल बानी। कमाल के बाटे और सबसे बड़ थैंक्स बाटे मनी मिराज और चांद जी जे के लोग के जोड़ी मिल के कमाल के भोजपुरी में एक से एक बड़ प्रोजेक्ट दे के भोजपुरी ऑडियंस के दिल गदगद करता और मान सम्मान के बढ़ा रहल बा। जय भोजपुरी ऐसे एकता के बना के रखी जा और एक गाना के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, देखी जा और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। पर्सनली सपोर्ट बा, ऐसा कुल गाना के हमनी के मिल के आगे बढ़ाई जा, सपोर्ट करम जा, तभी ऐसा कुल गानन के बनावे वाला गावे वाला एक मनी मिराज होकर, चाहे चांद जी होकर, चाहे त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड के मालिक असलम कुमार असलम जी होखस, ये लोग के मनोबल बढ़ी तो ये लोग और भोजपुरी में बढ़िया बढ़िया प्रोजेक्ट कर लो, जैसे भोजपुरी इंडस्ट्री के मान सम्मान बढ़ी। जाए भोजपुरी एकता बना के रखी।